भिटाई आऊं हलां थो चङो भिटाई आऊं हलां थो आऊं हलां थो आऊं हलां थो चङो भिटाई आऊं हलां थो। मोरो वाक़े में शहीद थींदड़ क़ौमी कारकुन इरफान लगारी जो लाश अदालती हुक्म बाद वारसन हवाले कयो वियो। क़बर कुशाई करे शहीद जो मड़ ॿीहर गुसल कफ़न करे या हुसैन जी सदा हणंदे जनाज़े नमाज़ पढ़ाई वई। शहीद क़ौमी कारकुन इरफान लगारी जे जनाज़े नमाज़ में मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि सियासी समाजी कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। हज़ारनि जी तादाद में शहीद इरफान लगारी जे जनाज़े में आयल माण्हू सोगवार नज़र आयो। जॾहिं त क़ौमी कारकुननि पारां शहीद जे जनाज़े खे ॻाढ़ा झंडा खणी खेसि सुर्ख़ सलाम पेश कयो वियो। कुझु ॾींहं अॻु मोरो में सिंधु दरिया मथां ठहंदड़ 6 तकरारी कैनाल ऐं कारपोरेट फार्मिंग मंसूबनि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिं अंदरि इरफान लगारी पुलिस जी फायरिंग में ज़ख़्मी थी पियो, जंहिंखां पोइ खेसि सिविल अस्पताल हैदराबाद मुंतक़िल कयो वियो, जिते हू ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फ़ौत थी वियो। पुलिस पोस्टमार्टम बाद संदसि लाश नामालूम जॻह मुंतक़िल करे छॾियो, जंहिंखां पोइ लावारिस करार ॾेई ॻोठ अंदरि दफ़न कयो वियो, जंहिं ते क़ौमी कारकुननि पारां वावेला कई वई ऐं अदालत में संदसि वारसनि पारां दरख़्वास्त ॾिनी वई। अदालत हुकूमती आर्डरनि खे रद्द कंदे शहीद जो लाश वारसनि हवाले करण जो हुकुम ॾिनो। अॼु संदसि लाश अदालती तहवील में संदसि वारसनि हवाले कयो वियो। मोरो वेझो ॻोठ लगारी बेजाराणी में शहीद इरफान लगारी जी जनाज़े नमाज़ अलामा अयाज़ हुसैन कुमी अदा कराई। उन मौक़े ते जनाज़े नमाज़ में आयल माण्हुनि जो चवणु हो त इरफान लगारी खे लावारिस करे दफ़नाइण वारा ॾिसनि त ही हज़ारे माण्हू शहीद जा वारिस आहिनि। अलामा अयाज़ हुसैन कुमी चयो, अक़वामी मुत्तहिदा किथे आहे? क़ौमी कारकुन खे लावारिस करे दफ़नायो वियो। मां सलाम पेश करियां थो उन जज खे जंहिं हुकूमती आर्डर रद्द करे शहीद जो लाश अदालती तहवील में वारसनि हवाले कयो वियो। शहीद जो लाश वारसनि हवाले करण बाद संदसि जी जनाज़े नमाज़ अदा कई वई, जंहिंखां पोइ खेसि मिठी माउ हवाले कयो वियो। कैमरा टीम सां गॾु कोशिश डिजिटल।